एक राजा हतो। राजा हतो जको थोड़ा ओंगा रा आकरा घणा हता। अरे। ओंगा रा आकरा हता जको वणा बेटे कोई गलती कीधी। हाँ। गलती कीधी जको 12 साल रो देवटो दीधो। हाँ। देवटो दीधो 12 साल रो। हमें है जको वे हकरा हकरा कपड़ा पहरीड़ा तो वे उतारिया। अन जूना कपड़ा पहरिया। अन थोड़ो घणो खावा पीवा ने बो दियो ठेली में। अरे। अन वे हमें घर ती बारे निकले हवे राजा रे छोकरो। अरे। कंवर है। घर ती बारे आयो। बारे आयो न घणी भों हालियो, घणी भों हालियो। धके गियो ने एक जंगल आयो। जंगल आयो तो वटे देखियो ने एक झोंपड़ी। अरे। पण झोंपड़ी रे में जको एक महाराज माला फेरे। माला फेरे जको अने कियो कि है तो कोई साधु महात्मा है। मन में होसियो कि ओपे जाइन साधु महात्मा रे पगे पा पड़ो। अरे। तो थोड़ो घणो आपने आशीष मळे। हाँ। 12 साल रे देवटे आया हो, हाँ। तो थोड़ो घणो तो आशीष मळे मळे आपने। गियो वटे। हाँ। वटे जाइन बावसी ने प्रणाम कीधु। बैठो। बावसी कियो, भाई, हो तो थो कोई भला घर रा। अन थे भाई एड़े जंगल में काऊं लेवा आया भाई, एड़ा जूना वस्त्र पहरे? तो के मारे पिताजी मने 12 साल रो देवटो दीधो। वणे कियो राजकुमार। राजकुमार कियो कि मने 12 साल रो देवटो दीधो मारे पिताजी। तो मूं आयो हूँ देवटे। इयो के हाँ। तो के हमें मूं कटी जाऊं के कटी देसावर 12 साल वास्ते। अरे। तो उन महाराज कियो, बारे जो तो पराया गांव में जाई, परदेश में जाई ने एक बात रो ध्यान राखणो। अरे। कि एक हाथे, एक तो एकला जाओ, एक थारे हाथे वरे कोई वे न, तो एक से भला दो, जो बे जणा वेणो जरूरी है। अरे। तो के बावसी, मूं तो एकलो ही आई हूँ। ना, ना, के हाथी तो थने कटाऊं पर मळी। इयो कहूँ। वरे, एक बात वरे, कि पराया देश रे में आपने कोई भोजन करावे न, तो वो भोजन है जको पहला कूतरो ने बीजो कनी नोके, वणा खवड़ावे न पसे आपे खाणो, पहला नी खाणो। अन तो के बावसी, एण बात रो मूं ध्यान राखूं। तो के एक बात वरे, तो के केड़ी? तो के पराया देश रे में कन्नी घरे आपने परा हुवड़ावे, तो पहला है जको बिस्तर पा झाटकणा, झाटकी मोसो हावळ हंबाळी, पसे हुवणो। तो के बावसी, एण बात रो ध्यान राखूं मूं। तो एक बात वरे, अगर आप कटी मुश्किल में फंसियोड़ा हो, तो स्यार ज्ञान री बात हंभळावणी। तो के ऊपर मुश्किल है जको वा पी टाळे, मतलब कोई खतरो आयोड़ो वे नी, हाँ। वो परो टाळे। तो के ठीक है। हमें यो केन आलियो वो राजकुमार। आलियो जको थोड़ी भों गियो घरे। अरे। धके देखियो ने एक बैठो हेवळी। हेवळी बैठो जणे वो हेवळी पो लीधो। हेवळी लेन घालियो पो थैली में। हमें जाइन एक जंगल में एक मोटो वड़लो ऊबो। अरे। पण वड़ला रे हेठ जाइन विरामो लीधो। विरामो लीधो जको वणने बैठा बैठा ने ऊंग आई। होज हुई, ऊंग पी I. ऊंग आई जो ऊंगाणो पो। वण वड़ला रे गोड़ में रे जको मोटो हांप। हांप रे जको वो हांप है जको वणने वळगवा आयो। अने राजकुमार अरे। वळगवा आयो जको जतरे तो वो वळगवा भी हुओ, हाँ। जतरे तो वो हेवळियो बारे आयो। वण में ती, वण में घाली तो ठेलकी में। हाँ। वही कोई पोटली बीजी वण में ती निकली बारे हेवळियो। हेवळियो बारे निकली जो हांप रो पूंछ करता ही, ने पो वो भेळो। भेळो बूझ रे हांप का कीधो कि एक झड़प घाली हेवळिया रे। हेवळिया रे माथे कोटा घणा वे तने ठा ही। हाँ। तो वणे हेवळिया ते कोटा वे जरा वणे हांप, बोलो तो वणे हांप वणे वळगे नी है हेवळिया रे। तो खासी जी हांप कोशिश कीधी। हेवळिये पूंछ छोड़ियो नी। हांप है जो आपरो फण अपाळे अपाळे, ने वटी मुओ। जरा हवार न जागो गो। जागो न भाळियो। भाळियो जरा कियो ने महाराज री बात माथे विश्वास आई। महाराज कियो तो कि कदी एकलो नी जाणो, कि एक से भला दो। अने कियो रे वाह रे भाई, मूं एक हतो, अने हेवळिया ने हाथे लीधो जो मैं हुआ बी, अण बात रो तो के अपन विश्वास हुओ कि कदी एकलो नी जाणो। हमें थोड़ी भों वटा वापस पोटली बदी। मन पाछे हेवळिया ने घाल में वड़ने वो खावा पीवा रे हाथे लेने आयो तो। हाँ। वटे वो थोड़ो घणो नाश्तो कीधो। करे ने पछे आलियो। आलियो गियो, आलियो गियो, धके गियो। धके गियो ने एक ठगां रो घर आयो, ठगां रो घर। वण ठग रे है जको कतरी चार बेटा, मतलब चार, बे तो दीकरियों ने बे दीकरा। जब वे ठगी ठगी ने आपणो धन लूटे, कोई मनख जाए वठी नी, जब वे लूटे धन, धन लूटे जरा पसे कियो, अने कियो कि हे तो भाई कोई ठगों रो घर है, पण जाऊं तो परो, जाऊं तो परो के। देखियो जरा वणी बेटी कियो, वण बाप ने, वण ठग री बेटी। तो के ओ आदमी आवे रियो है, अण आदमी रे पाड़े है, जो ओ है कोई मोटा घरों रो। अणने पाड़े जरूर धन वेला के। ने वण राजकुमार रे पाड़े थोड़ो घणो धन हतो, वो घरां ती लेने आई तो, राजमहल ती। जको वण ठग री बेटी वण बाप ने कियो के अणने पाड़े धन है। जको अणने थे के पोंतरावी ने लावो रो घरे। होज रो के अणने मूं हाथी पोंतरा ने धन तोलूं पाड़ा ती। तो के ठीक है। हमें यूं करे ने वणने लाइयो बठे। लाइयो ने बेड़ाइयो। बाटी परूसी। जको बाटी में नोकियो वणे जहर। ठग री बेटी। बाटी रे में नोकियो जहर। बाटी में जहर नोकी। जहर वाली बाटी लेके परूसी थकी। राजकुमार ने बैठा बैठा ने याद आयु कि महाराज कियो तो कि पराया देश में जाई वगर सेक कीधा सिवा तो भोजन कदी नी करनो। तो वणे है जको बाटी भोंगे पी नोकी पी, बठे बैठो तो कूतरो। तो वणने पी दीदी। वणे खादी, ने वो तो मुओ, अणने ठा पड़ियो के अण में तो पक्को ही जहर है, आपे नी खाणी। जरा वण ठग री बेटी ने री आई जोरदार कि मैं बाटी धोमी ने खादी नी, ओ मुओ नी, तो मुओ नी तो जण सवार ने पाड़ो धन लेणो हाथ नी। हमें यूं करें तो के कोई कोनी, तो मूं के बीजोड़ी साल चलूं, ने पापा ने पिताजी ने कियो। हूँ के बीजोड़ी साल चलूं, जको के हमें कने ऊपलो कमरो है, उण कमरा में मोसो ढालो पो। हमें मोसो ढालियो, रजाई मस्त वसाई माथे, ने कियो के थे वण ऊपर रा कमरे जाइन पड़्यो पा कियो। हमें वो गियो ऊपर रा कमरे पड़्यो। वठे गियो ने पाछी बात याद आई महाराज री। अण बावसी कियो तो उणके कन्नी के घरे जाओ तो पहला बिस्तर झाटकणा, पसे आपे हुवणो। अणे है जब बिस्तर अलगो लीधो, बिस्तर अलगो लीधो जको वो वगर नवार रो मोसो। ने वण में तो वदोणो बीजी तो कोई नी। एटे बाळियो जियो तो वेरो। ने वेरा रे में जो आग बळे। अणे कियो रे, ओपे अण मोसा माथे परा हुता वीत, ओपे तो सीधा अण आग वाला वेरा में जात। ने ओपे तो पा मरत। अणे कियो रे बात तो हासी हुई महाराज री। यूं करीन पसे नीसो ही वसाणो करीन हुतो। हुतो जरा पसे रात रो आई अण ठग री बेटी। सकू लेने आई मारवा रे वास्ते। खंजर लेने आई री मोटे मारवा। मारवा आई जरा कियो वणे राजकुमार कि भाई थू कोण है? आधी रात रा मारे खन का लेवा आई? तो के मूं हूँ ठग री बेटी, थारे पाड़े के धन है, वो धन मने दे रो, तो थने जीवतो छोड़ूं, नी तो थने मूं मारूं। अणे कियो राजकुमार कि देख, अण बैठा बैठा पाछी महाराज री बात याद आई कि कदी आपे मुसीबत में वो तो चार ज्ञान री बात भी हमळावणी, जको आपां रे माथा खतरो है जको पोटले। अणे कियो, तो देख भाई, थू मने मारजे मती, थू मने मारजे मती। करो एड़ो नी वेणो सहीजे कि थू मने मारे ने पसे बाद में पछतावेला। तो के मूं काणा रो पछतावो करूँ थने मारे? थू मारे का हगू लागे जको मूं थने मारे ने पछतावो करूँ? तो के देख, मूं थने एक बात हमळाऊं करे, बे हेटी। हेटी बेड़े ही ठग री बेटी ने, मूं थने एक बात हमळाऊं। तो के कई वरस पहला एक आदमी हतो, आदमी रे पाड़े एक आड़ो पाळतो कूतरो हतो, अतरो हजमदार हतो, तो मनख ने ठा नी पड़े के जतरो वण कूतरा ने ठा पड़तो। इयो कहूँ। तो के ए वण आदमी है जको कूतरा ने लेन गियो परो एक दिन आपरे कोई दोस्त हतो, मोटो हेठ। वण हेठा हेठे पहला वो नौकरी करतो आदमी। आदमी नौकरी करतो जना हेठे कियो के थारो वो कूतरो हजमदार है, वो कूतरो मने दे रो थू। थू मने वो कूतरो दे रो के मीना भरिया वास्ते। हाँ, कियो के ना कूतरो दे नी। वण आदमी रे के कोई घर में भीड़ पड़ी, पइयों री कमी आई, अण वास्ते जो वण कूतरा ने वण अडोणो मेलियो मोटा हेठा रे घरे। मोटा हेठ रे घरे अडोणो मेलियो, पइयों रे हाटे। जको वण हेठा ने कियो कि मारो कूतरो है, ओ के हजमदार है। अतरो हजमे एक जतरो आदमी ने ठा नी पड़े ने, वतरो अण कूतरा ने ठा पड़े। जको के मारो कूतरो थारे अटे अडोणो मेलूं मूं, मने थे पइया दो। तो के यूं कहा, वो आदमी वण कूतरा में घणो ही प्रेम करतो, पण वे पइया वणे भीड़ पड़ी, वे पइया तो सुईजे, मुसीबत वे जरे, जरे वो के पइया लेन गियो, गियो जरे वण हेठ रे घरे धन घणो हतो। धन घणो हतो जको काबू रात रो आया सोर। सोर आया जो कूतरो वटे हेठां रे पगां रे बांधोड़ो हतो। अरे। पगां रे बांधोड़ो हतो जको सोर आया घर में। हाँ। सोर आया घर में जको कूतरे बैठ बैठ विचार कीधो, हाँ, कि मूं अगर परो भसियो, हाँ, हेठां री नींद खराब वी, हाँ, ए सोर है, हाँ, जो करे हेठां ने परा ही मारे, कांई ठा पड़े। हाँ। जको के भसूं कोनी। हाँ। जको वो कूतरो है जको बोलो बोलो बैठो रही। अरे। सोर आया घर में जको हैंग घर में ती सोरी करे, हाँ, धन हतो जको हैंग लेन गिया परा। हाँ। कूतरो है जको आपरे मन में ती अवले अवले होकळ में ती माथो सोड़ायो। हाँ। होशियार हतो कूतरो। हाँ। लार लार गियो। हाँ। पण सोरां रे। अरे। सोरां रे लार लार गियो जे सोरे कांई कीधो कि गाम री कोखड़ माथे एक नड़ी हती। हाँ। पाणी री भरियोड़ी हती। हाँ। जब वण हैंग धन हतो जको वो हैंग पाणी रे में सपाड़ी। हाँ। पाणी रे में सपाड़ी, सोर धके सोरी करवा गिया। हाँ। धके सोरी करवा गिया जद हवार पी हुई। हाँ। हवार हुई जरो हेठां रे घरे बूंबियो पड़ियो। अरे। कूकियो। हाँ। कि भाई मारे सोरी हुई, सोरी हुई। हाँ। हेठे विचार कीधो री। हाँ। वो के मारे खने अटे कूतरो उड़ाणो मेलन गियो तो, वो, हाँ, कहतो तो कि कूतरो होशियार है। हाँ। ओ कूतरो है जको नी तो भसियो, हाँ, नी कोई बात। हाँ। मारे घरे सोरी हुई, और कूतरा ने भसणो तो सोचतो तो। हाँ, हाँ। हेठे की पण कूतरो तो काम रो नी है। ओके, मैं यूं करीन हैंग आईस विचार करता था, जद वो कूतरो आयो जो हेठां ने शर्ट पकड़े, खोसे। खोसवा ढूको जरे मनके कणी कियो, तो के हेठो, के हाँ, तो के थोड़ी कूतरा री थे बात मानो। वो कूतरो के हजमणो है, तो ओ थाने खोसे हन लीन जाणो सावे देखो। हाँ। एक काम करो, ओ पेला कूतरा लार लार हालो। हाँ। हैंग गाम रे कियो। हाँ। हैंग गाम रे जो कूतरा लार लार कियो। लार लार गिया जरो बाळियो जाइन, कूतरो वळियो वण नड़ी में। नड़ी में वळियो जरे वे बदे हेठां रे वे कोई नौकर ने साकर हता। देखो, वणे कियो, तो नड़ी में कोई है। तो आपे वळो में, में वळे बाळियो जियो तो हेठां हैंग धन पाणी। हेठां ने विश्वास आयो पक्को। हेठे कियो कूतरो तो के समझदार। देखो, हमें हेठे एक लखियो कागद माथे। कागद माथे लखियो कि भाई, थे जको मारे खना पइया लेन गियो है, वे पइया है जको कूतरे पूरा कीधा पाए। तो मूं थारो कूतरो है जको पासो, काओ केंद्रे है जाड़ो जाड़ो, हाजू ताजू, घरे मेलूं थारे। हाँ, ने थारे हमें अटे आवा रो काम है नी, ने मारे खना जो पइया लेन गियो है थू, वे पइया भरवा रो काम नी। हमें यूं कहे वो कूतरा गला में वो परसी लखे ने बोदी थी। कूतरो वटा थी दौड़ियो, दौड़ियो, दौड़ियो दे आपणे मालिक पाड़े गियो। मालिक पाड़े गियो, जरे मालिक देखियो कि मूं वटा थी पइया अडोणा में लेन आयो, वियाजूणा लेन आयो। ओ कूतरो है जको वटा थी आयो, पण आयो इसकी। जको वो हतो वन्ने पाड़े बंदूक हती। अन कूतरा मालिक पाड़े बंदूक ठोकी भी, बंदूक ठोकी जो कूतरो मुओ, जरे पसे वणे थोड़ी जेज तो बैठ बैठ रोई। तो भाई मारो कूतरो हकरो हतो, हजमदार हतो, आज मैं इने मारियो। हमें यूं करीन वणे भाळियो जन गला में देखी वा परसी। परसी देखी जरो, परसी खोलन वासी। वासी जरो कियो, ओ हो हो, घणो अन्याय ऊपरो के। मैं मारा के काळजा रा टुकड़ो हतो मारो कूतरो, अतरो मूं प्रेम करतो तो अणती। अणने मैं मारियो हगा हाथों ती। ओ तो मारो हमा सर गर्व से ऊंसो करे न आयो है, मारी आ जीत राखे न आयो है। ने मैं अण कूतरा ने जको मारियो, वो यूं करे के पछतावो करे के रोयो। रोयो जे राजकुमार वण ठगरी बेटी ने कियो, देखो थुई के पछतावो नी करणो सो, पछतावो करी ला मने मारिया पूठी। आ बात बे तीन आड़ी कोई ज्ञान री बात कीधी, जितरे हवार पी हुई, हवार हुई जरो कियो, हवार हुई जरो कियो, ठगरी बेटी हती, मोटोड़ी, वा पसे वने मारियो नी, मारियो नी जो गी घरे, नीसी आई री वने आपरे कमरा में। जरा मोटोड़ी बेटी पासी आई जो नैनकोड़ी बेटी कियो, नैनकोड़ी बेटी आवे ने कियो कि थाऊं तो कोई नी हुओ, थाऊं तो कोई नी हुओ। आज के मूं जाऊं करने मारवा। थाऊं के नी मारी जे, मूं मारूं उनने तो। तो के ठीक है, थूं पो मारजे। तो के ठीक है। हमें यूं करीन वा गी रात रो। बीजोड़ी री वेरी I, नैनकोड़ी। नैनकोड़ी री वेरी I, जो नैनकोड़ी बेटी गी वटे। गी रात रो वटे। वटे जाता वणे कियो, वणे पूछियो कि भाई थूं कुण? तो के राते आई थी के मोटोड़ी, वणती मूं नैनकोड़ी। तो के थूं का ले, थूं मने मारवा आई? के ना, मूं थाने मारवा नी आई। मूं थाने मारवा नी आई हूँ, मूं तो के थाती प्रेम करूँ। थे जदी परमे मारे घरे आया था की, वण दिन देखता ही मैं थाती प्रेम कीधो तो। तो के मूं थाने मारवा नी आई, मूं तो थाने वसावा आई। तो के मने वसावा आई? के हाँ। के राते मारी बेन री वारी हती, आज है मारी वारी। जको के एक काम करो, ओपे अटाऊं निकलो परा। नीतर मारा पापा है के वे पिताश्री, वे के बहुत खतरनाक है, गुंडू है। तो थाने परा मारी, मारी जब मूं थारी जिंदगी वसावणी सामूं। तो के कीकर, मारे कोई कीधे जिंदगी वसावीजी? तो के वोय, तो के अटाऊं जाणो पड़े। तो के अटाऊं जाणो पड़ी? हाँ। तो के अटाऊं जाओ कीकर? हैं, ओपे थोड़ी बहुत जाओ। थारे घरवाला आए जो हेंग लारे पर आई, लारे आए जो आपणे बेयों ने वटी मारी। तो के इयो नी करनो। तो के मारे के वाड़ा में बांधोड़ी बे होंड। एक होंड है जको जाए, काव केंद्रे 100 कोस दूर। एक रात में 100 कोस जाए। हाँ, मारे एक नैनकोड़ी होंड है के वा एक रात में 60 कोस जाए। जको थे 100 कोस वाली मोटोड़ी होंड ने लेन आओ। तो आपे 100 कोस परा पहुंचो, ए लारे वगर नैनकोड़ी होंड लेन परा आवी, वणा रे होंड आए जको 60 कोस तक इस आवी। इयो के, हाँ। हमें वणने कियो, वो गियो रात रो राजकुमार। राजकुमार रात रो गियो वण वाड़ा में, होंड खोली, तो दबा दीबा वा अंदर होतो, जो खोलणी तो थी मोटोड़ी, खोली परी नैनकोड़ी। नैनकोड़ी रे माथे है जको हैंग धन बोदी परा, धन बोदी परा चढ़िया बी माथे जको हालिया। हालिया गया, हालिया गया, 60 कोस पहुंचिया। ने होंड तो भी थाकी। थाकी जरा बस की हमें बैठी बैठी वा ठगरी बैठी रोवे। तो राजकुमार पूछे, "थूं रोवे की?" तो कहे कि माँ, थाने मैं बीजी होंड लेवा रखियो तो, मोटोड़ी। ई वा है जको 100 कोस जात। आ थे 60 कोस वाली होंड लेन आया। हमें वा 100 कोस वाली होंड बेटा उपड़ी, वा तो आपने 1 घंटा में परा आपड़ी, आपने जीवता छोड़े को। तो के मैं कीकर करूँ? तो के मैं यो करो, लारे भाळी जाए तो हाँ, 100 कोस वाली होंड आवे पहुंची, वन्ने माथे वन्ना बई भाई, वन्ना बाप, हमें आपणे तो परा मारी। आपणे मारी जरा कियो के मैं यो करो, तो के थे यो करो, वण राजकुमार ने कियो ठगरी बेटी, के थे सड़ो परा झाड़का माथे। थे झाड़का माथे सड़ो परा, मारा बाप थाने मारवा हरू है जको ऊंचा सड़ी झाड़का माथे। मूं आ 100 कोस वाली होंड है जको लेन बरोबर डाला रे हेठे आऊं। थे परा सड़जो होंड रे माथे। तो के ठीक है। वन्नो बाप आयो वठे, वन्ने बेटी है जको इसी ठगणा करवा ढूकी। ओ मने उठावी लेन आयो रात रो वठा ती। ओ मने यो कीधी। तो वन्ने बाप कियो के बेटी, थूं रो मती। अण राजकुमार ने मूं ना साथ मारूं हाथों हाथ। राजकुमार दौड़ी जो झाड़का माथे पर सड़ी। झाड़का माथे सड़ी जरा बाप है जको वो बी भाई नीसा उतरी अण होंड माथा ती, न बाप ही उतरी नीसा। नीसा उतरी पण नीसा उतरी झाड़का माथे सड़वा ढूका। झाड़का माथे सड़वा ढूका जतरे बाप ठगरी बेटी हती, 100 कोस वाली होंड ने लेता ने डाला हती। राजकुमार ऊपर ती पड़ियो डाला माथे, बैठा बई माथे जको होर आ रही थी। वे तीन ही बाप दीकरो वठे ऊबा रिये। हमें घणा हारा वण 60 कोस वाली होंड माथे सड़े, बीजे वणे तो 60 कोस पूरा उड़े। वा तो धके एक पांबड़ू ही नी भरे। जको हमें यूं करीन वे राजकुमार ने वा ठगरी बेटी, बई आया रा ठेठ कटी हेर बाजार में। वठे आया, वठे आवी, मस्त नौकरी कीधी, हाँ, बई शादी कीधी, ने वठे कमावी, खाधो पीधो, ठाट कीधो। धन्यवाद सा आपने आ चुटकुलो, आ बात को तो, चुटकुलो को तो आपने अच्छो लागो वे तो मारे चैनल ने सब्सक्राइब करजो, ने मारी थोड़ी सपोर्ट करजो, ने भूलिया चूकिया गलती माफ करजो। धन्यवाद सा।